भैया लोगन नमस्ते। हम सिंगर कमला बिहारी मिथुन भैया सोनम भाभी के ऊपर प्यार मोहब्बत के कहानी है। एगो बहुत ही अच्छा चालीसा लाइल बानी, करवा लोगन सुनी जा और अच्छा लगी तो लाइक कमेंट जरूर कर जाए भैया, आशीर्वाद दे जा। मिलल खबरिया सुनला भाई, सुनिहा सभे ध्यान लगाए, टाइगर मिथुन के बकहानी करत रहे सोनम से प्यार, डायरेक्टर मिथुन टाइगर हो। टाइगर मिथुन के जिला बाबा का घर बा ओकर शंभूगंज। सोशल मीडिया पर बा धूम मचैले, चाचा के शादी में गइल रहे, वहीं पर हो भइल प्यार पहली बार जब देखले रहे। सुना चालीसा सुनाव तानी मिथुन सोनम के हो भैया। मिथुन रहे गरीब परिवार, मेहनत से वो बनैलस कंपनी, लोग करे उनके यही से सपोर्ट। मिथुन सोनम के प्यार भइल, रब जाने हो कब भइल। घर से मिले आवत रहे, नाइट में मजा मारत रहे। 4 साल से रहे प्यार, कटल जिंदगी मजा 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 में बासाजा मिलल, सोनम देत रहे धोखा। सुना कहानी सुनाव तानी मिथुन सोनम के हो भैया। मिथुन से शादी के वादा कैलस, दूसरा संगे जुदा हो गइल, मिथुन के बादेले धोखा। भले उम्र जाएगा उन्हीं से शादी रचाएगा, डायरेक्टर मिथुन ठन लेगा, सोनम के पत्नी मन लेगा। रात के 12 बजे रोज मिले आवत रहे, दुनू के गलती लड़की के पापा के चहलल, के कर गलती पता न चलल। के बा दोषी के निर्दोषी, टाइगर के मिलल मारे के धमकी। कमला बिहारी सुनावे चालीसा मिथुन भैया।